जागा जागार महिमा छ। गोकुळेम राम उतरच, रामेर सोबत कुण उतरगे, ओ रामेर सोबत अमर बणगे। आपणेन वेळ आब शेवट वेगो, वेळ मळी येनच के। सबर का फल। हाँ, सबर का फल मीठा होता है। कोनी? करतानी के जास्त काय बोलावे, लोभ असावे। हमार आता ये आमनी तांडे माई ज्ञानेर गंगा पूर आईच। हंगोळी करलो। जीवनेर उद्धार वे जावच। कोनी? जीवेर उद्धार जर करलेर वी ह, तो येन के सत्संग, संत संगत में लाभ घनेरा। जन्म जन्म का मिटे अंधेरा। हाँ। जन्म जन्म का मिटे अंधेरा। जन्मेरो अंधारो जर मिटालेर विया, तो सत्संगत करा। प्रेमेम आना, प्रेमेम जाना, प्रेमेम प्रेम समाई। हमारे रामेश्वर भाऊरो फोन आयो हमनेन गुरुवारी। बाबा कलागो, हनु हनु वेगो। तो तमने आवू लागच। मको ठीक छ भा। हमारो हरिभक्त परायण धनुसिंग महाराज गुरुवर्य आर्णी तालुका माई गाजो हुयो महाराज र। हमार मासान मालम छ। ओन के मज पामराशी काय थोरपण, पायीची वाण पायी भरी, बोलेवाळ भकम छ। काई बोलली दे। वेळ 2 वाजते आवगे। येनच के 2एर नंतर भगवान सांभळेन आज भजन। आपण काचानी 3-4 नंतर सपनो आयो, उ सपनो खरो रच। हमार कैलास भियान मालम छ, उ सपनो खरो छ। करतानी सपनो 4 वाजेर नंतर आवछ, अब देव आवछ। ए भगवान, भगवान कत छ? हा, हा, ए भगवान। अहो, गोदडीम सुते छ। सुते छ। जागत है सो पावत है। सोवत है तो। सोवत है सो खोवत है। सोगे, सोगे जको रेगे। अन जागे जको जगाय सारू ये जीवते मर्दा। ये जीवते मर्दान जगाय सारू नामेरो दान। नामेर दान। करतानी के भजन काई कछ, भरी सभा माई तोन हाक मारी रे लासरिया। लासरिया रे पातळिया विरारी वार जोरी रे। भरी सभा माई तोन हाक मारी रे लासरिया। भरी सभा माई तोन हाक मारी रे लासरिया। भरी सभा माई तोन हाक मारी रे लासरिया। भरी सभाम तोन हाक मारी रे लासरिया। लासरिया विरारी वाट जोरी। कोनी? द्रौपदा बाई पति सेवा माई। कोनी? चांगोना बाई पति सेवा माई चिलियान काट सरजीत बणाई। द्रौपदा बाई संकट आयो जना देवेन बलाई। काई कछ, भरी सभा माई तोन हाक मारी रे लासरिया। लासरिया रे। भरी सभा माई तोन हाक मारी रे लासरिया। लासरिया। कृष्ण कन्हैया वेजो साई। आये सारू मत कर हाई गई। बेटी बेटी जागरेम हाक मारी रे लासरिया। लासरिया विरारी। भरी सभा माई तोन हाक मारी रे लासरिया। हा, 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 भरी सभाम तोन हाक मारी। ए लासरिया, लासरिया विरार वाट जोरी। कोनी? करतानी के? द्रौपदा बाई, हा, पति सेवा माई, भरी सभा माई कृष्णान बोलाई रा। उतो धाटी धाटी जागरे हाक मारी रे लासरिया, लासरिया। भरी सभा माई तोन हाक मारी रे लासरिया। हो, हो, भरी सभाम तोन हाक मारी। ए लासरिया, घाटो आवछ। 2एर नंतर देव जागृत वछ। देव बलावछ। अन देवेन हकारे सारू अंतःकरण निर्मळ चावछ। जना देव धाटो आवछ। करतानी के भरी सभा माई तोन हाक मारी रे लासरिया। लासरिया। वासुदेव देवकी। वासुदेव देवकी मारे तुकारी, धरती माता गावडी वेरी। उदो धाटी धाटी जागरे हाक मारी रे लासरिया। लासरिया, वीरारी वाट दोरी रा। हरी सभा माई तो हाक मारी रे लासरिया। हा, हा। लासरिया, वीरारी वाट दोरी रा। हा, हा, भरी सभा हाक मारी करतानी हमनेन गुप्त दान आय छ। नाम छ येन। येन के गुप्त दान। ऐसा दान देगा देवा, तुझा विसर नाही व्हावा। भुलेनी दान देवाळो। दान करो दुनिया। दान करो रे, तम आंधळे खुळेन दान करो, दान हमनेन मत दो। दान हमार कैलास भाऊन मत दो। दान केन दो छो? दान करो दुनिया, दान करो रे, तम आंधळे खुळेन दान करो। करतानी दानेर बदले भजन छ। करतानी के भरी सभा माई दोन हाक मारी रे। लासरिया, लासरिया, वीरारी वाट दोरी रा। भरी सभा माई दोन हाक मारी रे। लासरिया, लासरिया, वीरारी वाट दोरी रा। हा, हो, ई मनक्या बेईमान छ। ई मनक्या हैवान छ। लिदो कोनी देवेरो नाम। कोनी? ई वशिया भिया बेईमान छ। ईज रे हैवान छ। पिसा देरो करतानी सन्मान करानी। कोनी? करेर छ ई। जना मातोश्री गर्भवासे माई वलटे बन्नेती लटक रेते। जना प्रभुन ध्यान लगाय। ए प्रभु, मार ये कोतडीम कलागो, दमकुंडी वेरी छ, मन बार काढ। जना भगवानेन कदर आवगी। 9 मिना 9 दन भरागे। बार आयो भगवान को। बार आय लांग। वचनेन मत भुलेस। मार भजन पूजन कीर्तन स्मरण करेस। हाव कलागो, करचू। भुलेवाळो छेनी। पण जना जन्मेन आवगो, भुलगो। काई केन लगो? केव्हा, केव्हा। जना देव को। हा, हो, बेईमान वेगो करतानी हमारो वशिया भिया 21 रुपया दिनो छ। ई मनक्या बेईमान छ, भगवानेर नाम लेवनी। सुपर असो स्ट्रॉंग झिलकरी छ हमारो। सुपर असो स्ट्रॉंग झिलकरी छ। ओर सामुती हमार भजनी मंडळीन 21 रुपया देवायचे। धन्यवाद। धन्यवाद करतानी कछ। का भुलगो माया मोती कावे। का भुलगो माया मोती। बालीबाई बोरगाव। हा, बालीबाई प्रकाश। 50 रुपया। हा, बालीबाई सामुती बोरगाम, ए सामुती 50 रुपया। शकुबाई चव्हाण, ए सामुती 21 रुपया। असे हमार भजनी मंडळीन देवा। धन्यवाद, धन्यवाद। हात दिनो। हात दिनो। नाक दिनो, दिनो ओजी डोळा। पंचमहाभूतेरो ई शरीर। हा। बळेवाळो छ। आत्मा जायवाळो छ। जायवाळो छ। आत्मा ही अंबर छ। हवा। कोनी? आत्मा अंबर छ भिया। हवा। करतानी के? हॅलो। दिनो नाक दिनो, दिनो ओजी डोळा। हा। पंचमहाभूतेरो किदो से मेळा। हा। कोनी फिटो मारो सन्मान मोती। का वेगो बेईमान, का वेगो? मा बाप नातावजी, नातावजी ही नाराज। गुंगतानी, देखतानी गुंग वेगो छुटो पसार। 84री माळ धरना मोदी गावे। का भुलगो माया मा मोती गावे। धन्यवाद। लखन दो लखन। करतानी ते भुला जावच। का भुलगो माया मा मोती। का भुलगो माया मा मोती। बाबा भेन वजी नाता वजी ही नारा। देखतानी गुंग वेगो छुटो पसार। 84री माळ धरना मोती। का भुलगो माया मा मोती। हो, ई मनक्या बेईमान छ। भुलगो रे, भुलगो, भगवानेर नाम कोनी लिदो। हा, भजन हरदास हमार रामेश्वर भिया एक एक भजन काढन दच जना मन बोलू वाटच। मी माझ्या बळे नाही बोलत, वाचा तया भगवंताची, बोलेवाळो ऊ छ। हा। करतानी के ई मनक्या आता आमनी तांडे माय छ। हा। आता देखरे छा हम। हा। 100 महाराजेर का लागो। हा। सिरियल नंबरेती महाराज चालू छ। हा। पण घर छोडतानी आता आमनी मा आवगे। पण असो वाघई महाराज कोनी मळो। पण असो महाराज कोनी मळो, भगवानेर वरदान छ रे। बोलतू बोलतू जर मरगो असो वाटच मर जाऊ। हा। भगवानेर नामेम तल्लीन वे जाऊ। हा। कारण कच भगवान। हा। तार शिवाय पाटीडा का छेनी। छे। हमारो धनु मामा चलो गो। हा। अतिशय दुःख छ रे। पण वो दुःखेन पुटेलार फेके सारू रात्र भरेती नामेरो दान। कोण या? ओमकार भिया, संजू भिया, नामेरो दान कचियन करतानी पाप पुण्य जेर जेर हिसेम छ। मोतेर लायसन खिसेम छ, आपण मोतेर लायसन आपण खिसेम लेन डगरे हिंडा छा, कना मांगली ह। जना आपणेन देवणारेच करतानी भजन कच। पाप पुण्य जेर जेर खिसेम छ रे, मोतेर लायसन खिसेम छ। पाप पुण्य जेर जेर खिसेम छ रे, मोतेर लायसन खिसेम छ। हो, पाप पुण्य जेर जेर हिसेम छ। खिसेम छ, खिस्या। अन छेर मोतेर लायसन वश्या भिया। खिसेम छ। जेर जेर खिसेम लेन डगरे हिंडा छा, मांगवत देवणागत कोनी केतु आईनी। हा। आजेर धर्म भा रामेश्वर भ्या घर पाचूर कार्यक्रम बायजू सवार दे देऊ के तो। जमेनी। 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 मांगवत देवणागत करतानी के। हा। पाप पुण्य जेर जेर हिसेम छ रे, मोतेर लायसन खिसेम छ। पाप पुण्य जेर जेर हिसेम छ रे, मोतेर लायसन खिसेम छ। खाळो पिळो जगे माई जोसेम छ। हा, हा। खाळो पिळो जगे माई जोसेम छ। अज्ञानीर गाडी रिसेम छ। हा, हा, हा। अज्ञानीर गाडी रिसेम छ। हा। अज्ञानी रीस भारी आव। हा। रामेश्वर भियान मालम छ? हा। अज्ञानी रीस आव छ। आव छ। कळेची काई? हा। पण ओन रीस आव छ। हा। अज्ञानीर गाडी रिसेम छ। हा। शेवटेर गाडी निरासेम छ। पाप पुण्य जेर जेर खिसेम छ। सेन तारीख 31 खिसेम छ। हा। अज्ञानीर गाडी जोसेम छ। वा, वा, वा। शेवटेर गाडी निरासेम छ। पाप पुण्य जेर जेर खिसेम छ। हा, हो, आपण मोतेर लायसन आपण खिसेम लेन डगरे हिंडा छा। हा। आमनीम जर मांगेन आयो। हो, देवण। अब दियेर नंतर तो देवणागत कोनी केतु आईनी। कोनी केतु। कोनी? हा। शारीवाळेर जमाई। हा। हमार शारीवाळेर जमाई छी। हा। पालत्या परिवारेरो। हा। कोनी? करतानी के पाप पुण्य जेर जेर खिसेम छ। मोतेर लायसन खिसेम छ। पाप पुण्य जेर जेर खिसेम छ। मोतेर लायसन खिसेम छ। खाळो पिळो जगे माई जोसेम छ। अज्ञानीर गाडी रिसेम छ। सेन तारीख 31 खिसेम छ। पाप पुण्य जेर जेर खिसेम छ। हा, हो, मोतेर लायसन खिसेम छ करतानी। हा। हमारो बापू। हा। कार्य उरान चलो गो। हा। मूर्ती चली गी। मूर्ती चली गी। पण कीर्ती वडरीच रे आर्णी तालुका माई। हवा। कीर्ती वडरीच हमारी एवढी मराठवाडा माई। हवा। ओमकार भैया, कतेती आगो कतरा दूरती प्रेमेर खातीर बनायो। हवा। कची रस्ताती आय धाटे। आवण लागच। करतानी मनक्यार देव बनाचा तुकडोदास महाराज को। माणूस द्या। गुरु भैया, माणूस द्या, मत माणूस द्या, भीक मागता प्रभू दिसला। हवा। कोनी? हा। मनक्या मांगो। आमनी तांडे भक्कम मनक्यार। हा। महाराज लोक भक्कम छ। हवा। पण हू मनक्या मांगो, वळखो मनक्यार वळख किदो। असो भूते सरीको कोनी मांगो। राखोड्या मांगो काई? हा, ते रांगे जाताना नाचेवाळो। वसराम भिया सरीको? हा, वसो तरी मांगी चा, तार सरीको न मांगो। कोनी मांगो, वन चालतो येनी सुदो। हवा। कारण के? हा। मनक्यारो देव बण जावता रे बाळे। धाटो आवतो धाटो। हा, हो, मनक्यार देव बण जावतो। रे। बळे। बळे वाळो चावछ। हावा। कतूर चावछ जेता भया सरीको। असो वस्या भया सरीको। वस्या भया सरीको। खेडा खेडाती भजन बोले वाळो। सारी। हो। आका महाराष्ट्र मुळकच वसरामेन। हावा। झिलकरी। झिलकरी। काही दन फुगावेचो। हावा। हा, बुड्डी के बाल। हा। करतानी के मन क्या रो देव बा। जा, जा रे बाळे। हा, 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 हा। अरे झिलकरी। अरे, अरे, अरे। धाटो, आवतो धाटो। हो, हो, भिलोन सबरी भावेती बलाई। हा। राम प्रभु धाटो आयो। हा, हा। ए महाराज। हावा। वीटे बोर खादो रे। हो। आपण खावच का? आपण तो थाळी, वीट थाळीम लोक बाटी खायनी कैलास भ्या। खावच काई? हा। खायनी। हा। कारण के हमार अंबू भ्यान मालम छ। मालम छ। मन क्या रो देव बा। दादा रे बाळे हो दादा। धाटो आवतो, धाटो आवतो। हा, हा, हम हुबे री दे देवेन बलाय सारू। हा। हम हुबे री दे, हाव। देवेन बलाय सारू, अब दियेर नंतर देव आव धाटो, देखो। हाव, आगो रोडे पावगो। आवछ। हाव। करतानी के, हा। खरे शब्देर बोलो चावछ रे, तुकाराम पाव जावछ। हाव। उ शेन आवड जावछ रे, वोर आठवण आवछ। हा। विश्वासेती देव पाव जाव, देव। पाव जाव। अजू काही कच, मन निर्मळ वाचा चावछ रे, वजी निलता चावछ। चावछ रे, वध वस्ती वे जावछ। वा, वा, वा। पच तारो देव तोन पाव जावछ नी रे। जावछ पण जावछ। धाटो आवतो धाटो। हो, खरे शब्देरो बोलणो चावछ। तुकाराम पाव जावछ। हावा। वाचेचा रसाळ। हा। मनाचा निर्मळ। हो। त्याच्या गळा माळ असो किंवा नसो। हा। माळकरी केरे बी। हा। महाराज हानू का केरो भा? का केरो तरी? गळात माळ असो किंवा नसो। हा। माळ घालतानी जर आपण काळ कमाते विया बापू। ओ महाराज, काई कामेर छेनी रे। ओ माळ कामेर छेनी। छेनी रे। करतानी। हा। भले भाई भले। हो। राम नाम गाले। हो। आवगो बलालो से छोड चाले, जगेन दस दशा खुले। हा। कोनी? हा। भले भाई भले। हा। राम नाम गाले। हा। भगवानेर नामेम गुण वे तलीन वेगे। हा। करतानी कच। खरे मन सरे शब्द रे बोलो चावछ। हा। मन क्या रो देव बाळ, जाव दा रे बाळ। अरे, अरे, अरे। वा रे झिलकरी। भाव छ वोदा देव धाडो आवता रे पाणी भरलाता। वा, वा, वा। ओशेन आवड जावता रे वरी आठवण आवता। वा, वा, वा। विश्वासेती देव पाव जावता नी रा। धाटो, धाटो। हो, भाव तेथे देव ही संताची वाणी। हा। आचरणा वाचूनी पाहिला का कोणी? हा। आचरण ताबेम जेर विया। ऊ मनक्या बणगो, मनक्या। वाचेचा रसाळ, मनाचा निर्मळ, त्याच्या गळा माळ असो किंवा नसो। हा, वा। कोनी? हा। हमार शिक्षकेन मालम छ। मालम छ। माळ घाले गळेत छे विद्यार्थी। हा। पेलो गुरु, गुरु हमारो हो। हो। शिक्षण सिकायो हो। हा। विनोद भाऊ, सारी आरणीर खंबा चढगो रे। हा। बळी बळे डिपेई। हा। काढन फेक दिनो, आची बसार नाको, आची काढन बळी बळाई बसार नाको। अन चालूच कार्य, आचे कार्यच करतानी। हा। कोण सामुती हमार भजनी मंडळ ना? हा, हा, ये दोई सामुती। मास्तर। हा, ये डायरेक्टर छ। डायरेक्टर। हा, एक मास्तर। हा। आणि एक इंजिनियर डॉक्टर। हा। इंदूर सामुती हमार भजनी मंडळ ना। 101 रुपया दे मॅच और सातो सात आजू कोणतरी 51 रुपया वाळो। हा, स्वर्गीय ज्ञानेश्वर आडे। हा। कोनी? और सामुती 51 रुपया दे मॅच, धन्यवाद। धन्यवाद। चालू विषय सुरुवात करतानी कच। भाव छ वो देव आवछ। हावा। देव भावेचा भुकेला। हा। भाव बडा की देव बडा? भाव बडा। हा, भाव के आगे देव खडा। हावो, देव हुबरोणू लागत भाव। देव खाय नी। हा। देव? देव काई खाय नी। पिये नी। पिये नी। देव हागे नी। हागे नी, मुतळी। देव चाले नी। चाले नी। देव कत छ? हो। तुझा देव तुजपाशी। हो, परी तू जागा। परी तू जागा चुकलासी। हावा। देव केन कळो? देव सेवा भायान कळो। हो। देव केन कळो? तुकाराम महाराजेन कळो। तुकाराम तुकडोदासेन कळो। हावा। सेवा भायान कळो। ते महाराजेन कळो। आपण बी भोग लगाराचा रे। हावा, थूक गलू कराचा रे। पाच पाच बोकड्यार दामळ काटाचा। हो। बलिदान दाचा, याडी मन पायस। हावा। आदरी काई पायन नकामी छ। छे भगवान। खरं कछ? देव काई खाय नी, केनी बी खाय नी, पाय बी घर खाय नी। देव काई खाय नी, केनी बी खाय नी, पाय बी घर खाय नी। हो, देव काई खाय नी, केनी बी खाय नी। पाय बी घर। हा, हे शारीरो जमाई। हा। दिकाय देव तोन? देव देखोची काई? हो, वरसाळ करणारे अकंच देव। हा, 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 हा। बगर वासेर उदबत्ती। हो। दी चार बाण लागते, ए भगवान। हा। भगवान। हो, जल्दी आ रे। आपका साले 50 क्विंटल दरे। दरे बापू। परगाळ 45 दिनो तो आपका 50-52 तरी द। हा। दे नी। 50 क्विंटल। बगर वासेर उदबत्ती दिये काई? दे। देवारो छे, देवेन हृदय बसार। हावा। हृदय बसार, हृदय माई। बेसार हे। हृदय बसार, हृदय मा। बेसार हे। खरं कछ? देव काई खाय नी, केनी बी खाय नी। देव काई खाय नी, केनी बी खाय नी। हो, केनी बी खाय नी। दिसाय नी। देव भावेरो भुको छ, आपण केरे छा। हा। करताई चालू विषय पर। हा। हा, गणपत बापू आडे। हा। ए सामोती हमार भजनी मंडळेन। हा। 51 रुपया दे मॅच। वा रे वा। 1 रुपया? हा, तम भरो। पिसा छे। 1 रुपया तम भरो मंडळे वा। हा, हा, 51 रुपया दे मायचा। धन्यवाद। देव खाय नी। हावा। पण देव काई करत देखो। हा। देवेन बाटी कुण खरायो? नामदेव खरायो। हा, भावेती खरायो। देखो आंगेर कडवाम काई कछ। हा। अरे खाये नी करतानी कोई खराय नी। हा। हा। पण नामदेव बालक ओन बलावनी। हा, हा, हा। ओरो भाव पको चावनी, केनी नी खाय नी, देव काई खाय नी, केनी नी खाय नी। हा, हो, खाये नी करतानी कोई खराय नी। कोई खराय नी। पण भाव वश्या भ्या। हा। नामदेव बालक दामू शेटीरो। हा। भावेती। भावे। निवद लायो। हो। अन जत्ताळो निवद देव खाय नी। हो, ओत लगास काय। ओत्ताळो घर काई जाय नी। घर काई जायवाळो छ। ए भगवान। हावा। ए पांडुरंगा। पांडुरंगा। तू जत्ताळो निवद खायस नी। हो। ओत्ताळो म जायवाळो छे, जायवाळो। छे। करता चालू विषय पर हमारी याडी उर्मिलाबाई प्रकाश चव्हाण। हा। मोट बेटी, मोट बेटी जमाई। हा, ओदून घर जादेन रे। ओर सामुती 51 रुपया दे मायस रेवाळा अमनी। हावा। कोनी? हमार सुनील भियान मालम छ, हमार गामे मानच लोगो हो। हा, हा, भजन बोलत रे, वन कळच। आध्यात्मिक काई छ, हावा। जगरूढी काई छ। हावा। आणि समाज प्रबोधन जेन के, हा। उ जेन कळगो। कळगो। उ भक्तीम लागगो। लागगो। कोनी? हवा। अन जेन कळो कोनी। हवा। उ हानोज कसो आपण कदा वंडी उरुमना। सगुणेर माय लपटवूच करत। हा। गारा खुंदू। सगुणाच्या आयला तिरी। निर्गुणाच्या पहिला तिरी। हो, निर्गुणेम जान देखो रे बापू। तेथे आहे माझी गुरुमाऊली। हवा। ओ गुरुमाऊली ओळख करा। हवा। करतानी कथा देव काई खाय नी, केनी नी खाय नी, बाय बी घर खाय रे नी। देव काई खाय नी, केनी नी खाय नी, बाय बी घर खाय रे नी। अरे नामदेवेर भाव देखो खरोखर नी। हा, हा, हा। सबरी मातार भाव देखो खरोखर नी। हा, हा, हा। मिटे लागा बोर वोन खोळे माई गोकनी। वा, वा, वा। जना राम ओत आवनी, केनी नी खाय नी, बाय बी घर खाय रे नी। देव काई खाय नी, केनी नी खाय नी, बाय बी घर खाय रे नी। हो, सबरी मातारो भाव देखो खरोखर नी। हवा। ए महाराज, मर जाईस रे। हा। जोकेती बोल। जोके। जोकेती बोल, मर जाई। हा। या, रामेश्वर बाबा, इंदुर बाबा रे, पाची गो बापू, वतच रेगो। ए ओमकार भिया, बेजो, ज्याने साजविल्या दोन्ही। त्याच्या एवढा योगी नाही कोणी, साजनी रे लटा चले गे मातेर रे। होंडा मांडाची जोडी अशी बसली ती पण माऊली। कारण के देव काही काही नाही। देव काही काही नाही, केली ती काही नाही। अरे दामू शेठी भाव देखो खरोखरनी। देवळेम जातानी निवद खरावनी। वा, वा। देव आवनी। अरे वा, बहुत बढ़िया। मन तो वाटच रे, आमनी तांडेम देव आवगो। देव वास कररोच। गामे गामे मा, टांडे टांडे मा, घरे घरे मा, गलो गली मा देव आवच। पण बलाय वाळोच आवच, बलाय वाळो। सेवा भाया सरीको, हमार रामेश्वर भैया सरीको, हम शारी तांडेम कार्यक्रम लिदे रे, एक लोक उठन जायेन तयार छेई। ओनके मनक्या जिवाळो। कधी? ओनके जिवाळो। जिवाळेती लोक सांभळच, प्रेमेती सांभळच, आनंदेती सांभळच। ये घरे माई कैक लोक चलगे। हमारो धनसु मामा चलो गो, याडी बी जायवाळ छ, आपण बी जायवाळ छा, पण घर जागे छ, मनक्या चले गे। मनक्या? चले गे। घर जागे पच छ। करतानी आछे आछे चले गे। आपण काई छ? आपण किस गली में खसखस रे? करतानी भजन कच। लागो लोक डूबन मार, घेज विचार करो सतधर्मी तर। लागो लोक डूबन मार। हो, लागो लोक डूबन मर गे। हमारे धनु बापू सरीको फळ उदरन आवच रे। लाखो लोक डूबन मर गे। विचार करो सतधर्मी, यानी के सतधर्मी, ई सतधर्मी तरच। कारण के लाखो लोक डूबन मर गे। विचार करो सतधर्मी तर गे। लाखो लोक डूबन मर गे। विचार करो सतधर्मी तर गे। हा, हो, सतधर्म। जे सतधर्म करेवाळो मनक्या छ, ओर पावतीच पावती। आज आतरा लोक आता आये रे। जागेप नावळ रे कोनी। एवढी ओवढी गली माई सारी मोटरसायकल, मोटरसायकल, हम तो हैरान वेगे भा। बाप रे, मको आमनीम लोक। आणि ये आमनी माई हमारो पहिलो टाइम छ। हम आज ताव आये कोनी या। हमारे ये आता आये रे। हमार रामेश्वर भाऊर पुण्य भाग्यती, आणि भाग्य लागो हमार बापूरो, करतानी हम आमनी तांडेम आवगे आणि तमार सेवा माई हुब रेगे, हुब रेगे। करतानी भजन काई छ? ए मनक्या भूल जायची का? काई छ भजन? लाखो लोक हा, लाखो लोक डूबन मार गे। विचार करो सतधर्मी तर गे। लाखो लोक डूबन मार गे। विचार करो सतधर्मी तर गे। हा, लाखो लोक डूबन मर गे आणि सतधर्मी तरगे। करतानी सौ पिंटू स्वप्नील राठोड, रेवाळो आरंभी। ए सामुती हमार भजन मंडळीन 51 रुपया देम आयच, पोती व जमाई। कोनी? बरोबर छ काई? हा? हा, पिटू। हानु रे नी। बरोबर लखेरो। हा, हा, येर के लिखान। याडी ये याडी। हा। सेवा किदी भारी। नानक्याती मोटो किदी, दन बीते सारी। कुकरन फेड उपकारे या। ए सावित्री याडी। नानक्याती मोटो किदी, भजन बोले लगाई। गामो गाम हिंडाडी तमारी याडी, तमनेन उपकार। बापू बोल। हा, बापू बोला। करतानी के? ए बापू, तारेच नामेरो मेळो छ। करतानी हा माता जागरणे सारू आयचा, करतानी धन्यवाद। ए 50 रुपया देम आयचा। धन्यवाद, धन्यवाद। चालू विषय सुरुवात, चालू विषय ना। सुरुवात। घरे माई लोक मरगे, ओन भूल गेचा। घरे माई लोक मरगे, ओन भूल गेचा। आपण बी उजगती ध्यान कर सोचा। जरो कर्म जेरे लाळ पाप पुण्य वचा। मरगे जको को कत गे, को कत गे, को कत को रचा। ओनूर कीर्तीन आदे गेचा, विचार करो। ओ लोक डूबन मरगे। भुला जाव छ। तेरवी वेगी। हा, चरखो खालदे म्हणजे भुलगे। पण याडीन, हा, भुलायनी। ओर लार सात फेरा फरताणी आई छ। ओ याडीन भुलायनी, से भुल जाय रे। बेटा थोडसेक हरदाव छ। बेटान थोडसेक हरदाव छ, पण बोडीन। हा, बोडी केरी, या हमापत महाराज बोलरो छे। कोनी या तमार कोनी से गामे रीत उच्च। कोनी? लागो लोक डूबन मार, विचार करो। लागो लोक डूबन मार, विचार करो। घरे माईर लोक मरगे वोन भूलगे चा। घरे माईर लोक मरगे वोन भूलगे चा। आपण भी उच गती ध्यान कर सोचा। जेरो कर्मा जेरे लार पाप पुण्य वचा। मरगे जेको कोकत गे, कोकत गे, कोकत को रचा। ओनूर कीर्ती ना देगी विचार करो। लागो लोक डूबन मार। हा, कीर्ती हमारी याडी करगी। ए या, तम की सामकी याडी छो। सामकी याडी छो। ये भी सामकी याडी छ। सवा माप गहू माई सारी वराड खरायवाळी। ये सामकी याडी छ रे। ओंदुर नाम छ। पण हम कधी कधी सामकी याडी देखाचा। अरे बाप रे, खूपच सामकी याडी तम छे या, तम आची छो। तमने कोनी केरे। पण कधी कधी सामकी याडी, अरे से घर फोडा नाकी रे। हा, हा, हा। कोनी? करतानी कचा? साधू माई साधू। आणि संत भक्तने भक्ता, हा। सामकी याडी। साधुम साधू सेवा भाया, जेता भाया। लागो लोक डूबन मार, ये विचार करो।